नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् ते भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः पितरुधन्यायै प्रदृष्टो जनार्दनः वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मतानुवाच स्वयं हरिः सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वः सुखम् तपसा सिद्धरूपाश्च भवन्तो नात्र संशयः यद्यदिच्छथ तत्तद्व सफलं प्रभविष्यति भवत्कृतमिदं स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मत्प्रसादकरं परम्